بسم الله الرحمن الرحیم السلام علیکم زه یو مخت زمان یوسف زه تاسو د روانه چارو پروګرام هنداره د وخت پاکستان ټلویزیون پی خبر سنټر نه نیخ پنی غوړی کډرمنو کتون کو صنعت او تجارت ته ملک ته میشت ته لپاره د ملادتیه حیثیت لري دغه وجد چې هر حکومت راضی اغی داسي تجارتی او کاروباری حل زلو ته دوام ورکه چې غیره نه صرف د چ ملک معیشت ښه شي بلکې د دغه ځای چې کم تعلیم یافته او تربیته یافته زلمې کول دي اغه د با عزت روزګار موکي پلاس ورشي کوم ګورو د وخت د خیبر پښتون خاص حالت حال باندې مونږه نظر واچو نو مونږ ګورو چې کما تاجر برادری دا د دې ځای چې کم سوداګران دي او کم صنعتکاران دي غي وخت په وخ حکومتونو نه داسې غوښتنه کوي چې اغه د مختلفو مدونو کې داسې سہولتونه ورکوړي شي اغه ته د انسنټوس او مراد ورکړې شي چې د صوبې د ترقۍ پایا روانه اوساتلې شي بیا موږ ګورو چې زموږ سره ګاونډي ملک افغانستان دی داسر هم موږ وخت وخت مختلف سیزن چي دغه امپورټ اکسپورت یا د رامدات پرامداد په حواله تجارت زموږ روان دی بیا د افغانستان د لاري موږ ګورو چې سنټرلیشن چې کوم ملکونه دي اغه سره د پاکستان تجارت دی او پاکستان کې دا وخت ډیر زیات پټنشنل دی کاغه په صحیح مانو کې پکا راوستل شي نو د پاکستان تجارت چې د اغه زیاتې دي شو د دې سنټونه چې کم دي اغه ته هم ودا ملاوي دي شي مونږ ګورو چې دا وخت کم کم زای کوي کم انډستریال زونز دي بیا زه مونږ چې سک یونټس مونږ ورته وایو یا بیمار صنعتونه ورته وایو کاغه په هتاړ کې دیغه په گدون ثوابي کې دی یا نور کوم ځینونه کې دی په خبر کې کوم انډسٹریال سٹیټ د غې د لپاره نگران حکومت د وخت سره کې دی غي سره دغه چې کوم خبره تری دی کم لیول باندې رواني دی بیا به مونږ ګور چیمبر اف کامرس هم په دې کېو امپورټنت یا اهم رول چې دی اغه ادا کوي بیا دویم مرحله کې مونږ دا خبره کو چې ټیکنیکل এডوকেশন زموږ د لپاره ولي ضروری دی منګګورو چې اورس پر اورزه زمنګ چې کوم ډیګری یافتا ځوانان دي د غي تعداد په معاشر کې زیاتېږي او غي د ګیلکې چې موږ تر روزګار نه ملاويږي آیا ټیکنیکل ایجوکیشن ضروری دی بیا چې کوم د ټیکنیکل ایجوکیشن یا د کسب د دکړې خبره کو نو د اکاډمیا او د مارکیټ ترمنځه لنکیج یا تړون سمره ضروری دی پدې هر سدا وخت ته خبر پښتونخوا کې چې کوم نگران حکومت ته س نظر لري س پالیسی دا مونږه داوت ورکړې ده د کامرس او انډستریز او ټیکنیکل اډیكيشن نگران صوبای وزیر عدنان جلیل صاحب ته چيغي پدې باندې خبرو کډنان صاحب ولخوا تاسو ته ستړي مشي وایو په خیر زمونګه دویم مل ماده خبر پښتنو خوا سینیئر صحفي او تجزیه کوونکی فرید الله خان صاحب دی, دی غیب وخ هم په دې باندې ځاهر د چا غی او نظر د کار پکې وښ په دې باندې غی استورین هم کې اخبار د پاره هم ټلویزیون د پاره فرید الله خان ستاسو تم ستړي مشوي چې معنا جکتهونکو زمون چکم آ منسٹر صبده صوبای نگران وزیر د اغه دا غوره غنی اغه اسانه دا غنی چې اغه په اردو کې خپل موقف چي دغه مونږه او تاسو سره شریک کړي د سر, سر مونږ په اردو کې خبرې کوو فرید الله خان صاحب دا اغه پښتو کې ترجمه هم چې کوم ځای کې ضرورت وي هغه به کوي اغه خپل پوینټ او مونږ لا په پښتو کې راکړي عدنان صاحب سب سے پہلے تو یہ بتایئے گا کہ جب سے نگران حکومت کا اپ حصہ बने ہے خیبر پختونخوا میں حکومت بنی ہے क्या अब तक की डेवलपमेंट है प्रोग्रेस क्या है कौन कौन से ऐसे मसाइल हैं कामर्स इंडस्ट्री और इंडस्ट्रीज़ और टेक्निकल एजुकेशन के हवाले से जो आप समझते हैं कि आपकी तरजियात में वो शामिल हैं जी शुक्रिया जी बेसिकली uh, uh, आने के साथ जो मैंने पहला काम किया था तो हमने इसकी रिवेल्यूशन की थी तमाम इंडस्ट्री डिपार्टमेंट जिसके साथ एक के पी एस बैक आता है एस आई डी पी आता है इसके अंडर अम्ब्रेला में जो है इंडस्ट्री के डायरेक्ट्रेट ऑफ इंडस्ट्री है एस आई डी पी है के पी बी आई है एंड टेस्टिंग बोर्ड है टेफ्टा है तो ये पाँच छः जो ऑर्गेनाइजेशन है ये इंडस्ट्री का एक के अम्बरेला में आते हैं तो जो पहला मेरा काम था वो यही था कि हम एवेल्यूट करें और देखें कि जी ये सारी जो ऑर्गेनाइजेशन हैं इनकी परफॉर्मेंस क्या है इनको रिस्ट्रक्चर करें इनको राइट मैन फॉर द राइट जॉब करें इन में जहाँ लीकेजेज़ हैं उनको कम किया जाए और सिस्टम्स को बेहतर बनाया जाए एफिशिएंसी और डिजिटलाइजेशन को लाया जाए कंप्यूटर को ज़्यादा इन्वॉल्व किया जाए तो जो अभी तक मैं जो तीन महीनों से जो ये प्रोसेस में लगा वो काफ़ी हद तक टेफ्टा में अभी टेफ्टा में हमने काफ़ी सेविंग कर ली है नियरली फोर्टी टू लाख रुपीज़ पर मंथ हमने डायरेक्ट सेविंग की है और एट लाख रुपीज़ हमने इन सेविंग की है तो ये टेप्टा को हमने काफ़ी हद तक रीस्ट्रक्चर कर दिया है उसमें उस, उस पूरे रीस्ट्रक्चरिंग में हमने किसी को ले ऑफ नहीं किया किसी को सिर्फ ये किया कि रीस्ट्रक्चरिंग से हमें पता लगा कि जी हम फिफ्टी लाख रुपीज पर मंथ सेविंग कर सकते हैं सही तो आई थिंक वी आर वर्किंग ऑन ये भी बताइएगा कि ये, ये, निगरान जो हुकूमत है इसका मैंडेट कितना है मतलब कितना आगे, आगे आप जा सकते हैं रिस्ट्रक्चरिंग के हवाले से असेसमेंट एवेल के हवाले से देखिए जी ये तो इसमें कौन सा हम ऐसा गलत काम करें वही कर रहे हैं जो डे टू डे अफेयर है सही अगर सिस्टम्स को बेहतर बेहतर कर रहे हैं <coughs> उसको बना रहे हैं, उसको डिजिटलाइजेशन पे लेके जा रहे हैं तो आई थिंक ये हमारे मैंडेट में तो हमको ऐसी चीज़ नहीं है, तो में जी। आते ऐसी जी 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 ए के पी आते हैं इकनॉमिक जोन जी सही इसमें फिर इकनॉमिक जोन है फिर सीजर है ठीक। और फिर इसमें रो है, है जी, जी। جی اس پہ پھر بات کریں گے فرید اللہ خان صاحب تاسو منسٹر صاحب هم خبر اوکړه عمومی یو نظر راکې دا وخت تاسو خبر پختونخوا کې کده انڈسٹریز مونږه خبر او کو د تجارت خبر او کو د ټیکنیکل ایجوکیشن خبر او کو س تجزیه لری دا وخت د سومره کار ضرورت ته مونږه بسم الله الرحمن الرحیم دېرمان نه به زما په ځوان سره زوګنم چې زمونږ په پختونخوا کې په انډسٹری کې اړتیا لري ول څو کار او راسي سر ډیولاپمنٹ شوي نه دي او دا هغه اندازہ تاسو چکوم سټټیټیسټک ډپارټمنټ ته اغې چکم 2022 دیسمبر کې فګرز ورکړې دي نو تقریبا 10 لک سکیلډ خلک د پاکستان چپاږې کې ميجرټي د پښتونخوا دي نو دا تل دي د ملک نه بهر صحیح او داغي بنیادي وجدې چیزه تاسته لکه دیسمبر 2022 والو فګرز خوما صحیح نو زمونږ د پېښور سره پرووینشل کیپټل پدې کې 2000 کارخاني د اسمال انډستري د چا د بندي شي وي پدې کې 13 لسو کال کې نه دا صرف 2022 پورې د کرایسس دوران کې د لسکا لګي ده کې یو اسمال انډستري چې ان لکه فار اگزامپل پلاסטיک انډستري د بن شوی دا او 40 کارخاني د چېغه د میډیسن بن شوی 40 پپې خور کې نوخار کې او په مردان کې چې کم غدون کې وس مسله دا دا چې د پی ٹی آی چې کم حکومتونو دایو چې موږ 356 ډیمز جوړو او دا هغه ډیم سره خوا کې بیا انډستریال زون جوړو او غیت به 7.50 روپې پر یونټ بجلی ورکو چونکه دا لېنډ لایک لېنډلاک دا غا پرومیس دی موږ موږ د پر یو ډیر غټ اپورتونټی و چې موږ افغانستان او د افغانستان پر لار باندې سنټرال ایشیا ته خپل پروډکټس یوو خو تاسو ګوره دا چې کوم تاسو تازه د میډیسن انډستری یا دوما نودا 40 بنشي ویچې دي نودا 10 بن نه دي بلکې د خپل کاروبار چا دی شیفت کړی دی پنجاب یا سینتا اوس د دې وجسره دلته کې وته انسنتیو دوا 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 مین ریزن دی دلته د ټولو نه ارزانترین لیبر وي صحیح خو لیبر به السته په کار راځي چې تا ته بجلی او ګیس اویلیبل وي صحیح نو دلته کې د बिजلې قیمت چدي نوغه د انډستري د پاره عدنان سے بمارټیک کې کزنا کو د انډستری د پارا چکم ټریف دی هغه انتهایی زیات دی نو دا غی ريزنس شو چې کوم پاتي انډستری دا نو هغه صرف یو شیفت کی لکه 10 پرسنټ چې کوم د میډیسن یا د سمال انډستری دا هغه د 10 پرسنټ زیات کار افورت کول نه شي صحیح د دې په مقابل کې لکه زګړنم چې د صوبایي حکومت پرایورټیز دا اډوونه زکه چې رشکای ایک نام ایک زون Oh da, دا څه دی خبر او مقصد فرید الله خان سه دا无穷ه شو غشتې از مون کتونکې چې دلته کې مراته غيته کم ورکولې کېږي تاسو شنو د نش برابر دیږي غنیش برابر دیږي انو پدی وجبان غي خپل کاروبارونه له شیفت کړو یا بنگلاديش ته لړستاده پاکستان انډستري فارماسيوتیکل انډستري چې دا بنگلاديش ته تللی ده زمونږ د پختونخوا نه چې کم خلقتي نو د انډستري اسلام اباد یا د پنجاب نور خارونه ته یا کر سین ته لاړل د غي وجې سره بداده چې سین ګارمنټ او دات adnansab khabaro ko la kana industry da par pakardi chi one window operation we dui pakhpal industry ki waste experience te gofarski la yo kas da bahar narashi waga investment kol gwaadi no aga dum razia torture chi ta wa ta 15 pak idari juri kedi di no aga akhir ki pa aram keni chera bas nasham koli wapas laadshi जी अदनान तरक... साहब जी ये फरमाइएगा कि फरीदुल्ला खान साहब ने जिस तरह इशारा किया कि जो दस साल का इन्होंने डेटा दिया कि वहाँ पे इतने कारखाने बंद हो गए हैं या शिफ्ट कर गए हैं ये आपकी नज़र में है इस पर भी अपना आप जो जवाब दीजिएगा दूसरा ये कि इन्होंने फरमाया कि जो आ, दस लाख स्किल्ड जो लेबर हैं या यूथ है वो तो बाहर चले गए ये वो लोग हैं कि जो बाहर जाने की इस्तात रखते थे इससे कहीं ज़्यादा यहाँ पे होंगे जो बाहर नहीं जा सकते फार फॉर रीजनस

तो काफ़ी हद तक जी हमने अभी हम चीज़ों को सिम्प्लीफाइड कर रहे हैं ईज़ ऑफ डूइंग बिजनेस की जो इन्होंने बात की है वन विंडो ऑपरेशन की बात की है पिछली हुकूमत में इसका बहुत चर्चा हुआ था जी मैं भी एफ पी सी सी आई से मेरा ताल्लुक़ है जी मैं भी उसमें इन्वॉल्व था बहुत हमें प्रेजेंटेशन दी लेकिन बड़ी दुख की बात है कि जी ईज़ ऑफ डूइंग बिजनेस इज़ नॉट देयर इन द दे प्रोस नहीं हुआ नहीं हुआ जी इसमें के पी बी ने और इसमें मैंने एक रोल प्ले किया था अपने सेपरेट प्लेटफॉर्म से रोल प्ले किया था नॉट अंडर वन अम्ब्रेला दोनों एक दूसरे के कंपटीशन में आ गए थे hmm. तो वो आई थिंक ईज ऑफ डूइंग बिजनेस जो है वो नीड है नीड ऑफ द डे है अब जो मैं कर रहा हूँ विद द सपोर्ट ऑफ माय पीपल इन द डिपार्टमेंट माय सेक्रेटरी आई एम मूविंग टूवर्ड द मोबाइल ऐप एंड द डिजिटलाइजेशन अब एक बंदा आता है वो अपनी कंपनी या अपने स्कूल को रजिस्टर करता है तो वो मोबाइल ऐप पर अपनी सारी डी जी इंडस्ट्रीज के साथ रजिस्ट्रेशन कर देगा सही। उसके बाद इस अटैचमेंट्स भिजवा देगा और थ्री फोर के उसको तो साहब बात करें तो बड़ी आइडियल सिचुएशन आप बता रहे हैं। लेकिन जिस तरफ फरीद साहब ने जिस तरफ इशारा किया जाएंगे लेकिन उसके लिए फिर आपके पास जो इंटरनेट फैसिलिटी होती है बिजली का यहाँ पे बुरा हाल होता है लोड शेडिंग का खासकर गर्मियों में तो फिर उसको कैसे कुछ चीजें बियॉन्ड कोई उसके कोई our, uh, होना चाहिए ना। जो फरीद साहब आपने बात की ना तो इंडस्ट्री जो बंद हुई है फार्मास्यूटिकल वो उसका इंपैक्ट जो था वो प्रोविंशियल गवर्नमेंट से नहीं था सही. जब आपने दो साल से एल नहीं खोल रहे हैं प्रोडक्शन लाइन आपकी इस वक्त जो है सबसाइड हुई हुई है जब आप एल सी क्योंकि पाकिस्तान इज़ नॉट एक्सपोर्ट ओरिएंटेड इकानमी पाकिस्तान इज़ इम्पोर्ट ओरिएंटेड इकानी और जो भी आप एक्सपोर्ट करते हैं उसका जो फोर्टी परसेंट इम्पोट है वो भी इम्पोर्ट होता है तो so, जब आप इम्पोर्ट लाइस एल सीज नहीं खोलेंगे इम्पोर्ट नहीं होंगी चीज़ें तो ऑबियसली आपकी इंडस्ट्री बैठ जाएगी जा। अब वो एक ऐसा सिचुएशन है जिसमें पाकिस्तान इंडल्ज है बिकॉज यू डोंट हैव द डॉलर टू पे बैक ऑन एल सी तो वो तो अब इस उसमें आई थिंक हुकूमत का तो इतना रोल नहीं है अनफॉर्चुनेटली लेकिन हम ये कर रहे हैं कि, आ, कि आ, बोर्ड ऑफ इन्वेस्टमेंट के साथ जी आई गिवन द डायरेक्शन कि जी आपने ये जो ईज ऑफ डूइंग बिजनेस का पोर्टल बना था जो अभी डेड पड़ा हुआ है उस पर काम नहीं हुआ उसको आप रीएक्टिवेट करें ठीक है और फेडरल गवर्नमेंट से बात तो हो सकती है लेकिन बात तो हो रही है जी आज भी हमने लेटर्स लिखे हैं पेस्को से कि हमें बिजली की ट्रांसमिशन लाइन दें इंडस्ट्री के लिए बिजली को एग्जैम्प लोड शेडिंग को एग्जैम्पन करें अब बहुत से हमारे इंडस्ट्री जोन हैं जहाँ ट्रांसफार्मर लगे थे अब वहाँ कैपेसिटी बढ़ गई है अब वहाँ हमें और ट्रांसफार्मर चाहिए अब ये पेस्को के साथ एस आई डी पी एन के पी एस टेकन अप द मैटर वेरी सीरियसली और एवरी डे वी आर हैविंग मीटिंग विद पेस्को इन पेशावर सही अब कुछ चीज़ें जो हैं वो पेस्को की तरफ से है वी आर ट्राइंग टू तो पुश इट आप जी अब उनकी प्रॉब्लम ये है कि उनको फिर एक सेपरेट लाइन डालनी पड़ रही है जैसा कोहाट का है जी कोहाट का इंडस्ट्री ये जो कुहाट रोड का जो इंडस्ट्री स्टेट है वहाँ बिजली का बड़ा इशू बना हुआ है कि अब हमने उनसे रिक्वेस्ट किया कि हमें एक सेपरेट लाइन दे दें जो कि espresso jisme uh, load shedding now so, i think both issues hai, i don't know whether mere pritanome mein, mein kuch hal kar sakunga nahi lekin main koshish kar sakta hoon at chay, least ka. i should put it just on the right track sahi farid ul khan sahab kar khano khabar am ta sokra kana us kam tijarat tara shuta soye central asia sud afghanistan dar diky chungi minister se bnaste kana kam che de kolish ya ta so de tajuz murk wali shi yagh da tur kham border bane je kam siki ya ta sta pata da 33 سلور سلور رزو کټ رکنو کنټ이너 ولاریو نه کلیئر کی کنه جی داسومره غټ خند دی د سموث ترانزټ د لپاره د ټریډ د لپاره دین علاوه سره غنیتاسو سپکار دی خبر پختونخوا حکومت سره کول شي مخزمان سه په اتو لارې داسې دي چې په مونږ افغانستان سره او بیا د افغانستان په لار سره ترلېش یب سره بزنس کول شو اوس په ددی کې لکه مین چی دی نو غټ تورخم دی خرلاچی دی او جی لکه دا دا سلاری دی یا کوټه سره چې کم بارډر دی چمن دی, دی أغاري دا د سيدي چي الټر ډیر زیات بزنس کوي لکه په دې فلو زیات د ایس کمپیوټر ټو محمدیا نورچ دی زما خپل زاني دا خیال دی چې لکه په تورخم باندې لس ادارې لګیاي او د ار یو س خپل خپل کاری کډل ته کې یو د ک شانت سنگل انډستري ته ون وينډو یو س د رکی او د بارډر نه لګ اوران دی د اغه سیس د اغه سامان اریوسیس ڈاکومنټس و غیره چیک کی او غفری کی نظمای یکه دي بغ ځوان سپ زموږ نزیات چې خاص سیستم دی ک تاسو د دی طالبانو په دی د ارکټلیه د اغه طرف نه چې کم سیس راضی نو وِدِن نو ټایم اغه چیک کم شي او اغه راوړل صحیح زموږ په مقابله کې حالان کې غی سرا لکنه انټرنیټ سیستم دا شتدي او موږ ټول ارسمنوال دی زمونګ پرابلم دا دي چې دلته کې لسلس ادارې په یوز کې وي او وغي د یو بل د ضد نه چې کو یو اداره پرېګ دی نو بل رونی سي او کبل پرېګ دی نو بل رونی سي تا تا او تاسو به دا خبره غنئ چې الټیمټ نقصان نه چاته دي نقصان اوم دې سبته دي اوم دې وطن ته دي او هغه سس کم چې لکوس فورست کې فرېش سبزي دلته کې ولکه زمون د ضرورت نزيات ده نو کاغه افغانستان ټوړنود د دې زمیدار چي يا د دې ګروور چي دغه ولکه اکونمي خکې یو خزمه د سجشن دي چې سونم پوینټس دي سومرم دغه ولکه کستمال طبيعله ایميګريشن بیل دي بیا د کسٹم کليرنس وال بیل دي بل کسان نو دغه خلک تیریږي او ميجورټي چې کوم ټرک ډرایور دي يا چې کوم اړو وال دي هغه عمر لټرټ نه دي نوکدی ته یو اسان غونتی سیس یو اسان غونتی طریق بل بغ زمان سه د نور چکم پوینټس دي د نور دا جي جي. افغانستان سره زمونږ که دا وکولو شی ایمیجیرټلی لکه زمونږ د صبحی necessidades د زمونږه پروډکشن شته دی نه ټولر سره د سنای د پنجاب نه راځي زمونږ پکې د پختونخوا د خلکو پکې یا لیبر دی یا ټرک ډرایور دی لکه 90% د غيټ زیاتې و د 10% مونټراری نکودا نورې پوینټ سم دغه شو نو د دې ملک اکونومي باندې بخه اثر پرې وزي دوه مغړه خبر وغځون سه زمونږ دلته کې سټریم لاين کېږي نه انډستري غټ انډستري چې دا لکه اګوس لکه زتا سټریم د مردان شوګر میل د ختم ولاندې د 4 صدې پیپر میل شوګر میل په غي باندې هاوسینګ سکيم جوړ شو د په خور خزانه شوګر میل دې هغه هم دغه سیده حاتار ریپورټ حاتار او غدونکو دي د ډیزرټد دي لکه البته انسینټیو نو ورکه خلک به وله رازي واسواد کی ملکانډ کی کوم سمال انډستری و بهترین البته انسینټیو خو ټیک ټاک روانا و خو چکله تاته بجلی او ګیس او دی کال کی خو د سره پجمی کی د سویګیس هغه دغه نو په وډی کینو اوس لکه د ډاکټر د دوا نغونت سر غرمه او ماخام بسویګیس رازی څرېبه د کوکینګ د پاور انډستري ته بیسینګ ورکې لاندې ګیس او ګرمۍ کې کم شوي په کار کې جمه کې کم شول کېږي نو بجلی او ګیس چې دې هغه زمون خپل پروډکشن دی 13000 میگا واټس ته ایصد او ستاله ګسوبته هغه مرملاوی ګینه ده او بانه صد چې لکه لاین دا سده چې هغه د برداشت کولې نشي یا پوره کولې نو نو ته زمانه 50 روپې پر یونټ چې ټیکسس وسره کې هغه خالي نو چې لکه د انډستریلز نه دوه زیات هیوج بیل خپل نو لائن وته جدا واچو وکړ نو بد قسمت دی چې د وفاق او د صبي ترمنځ اعلان کړي عدنان صاحب خبرو کله چې د وفاق او د صبي ترمنځ نو د تیر درنیم کالو کې خو د وفاق او صبي کې د یو حکومت وکړ په یو لیټر باندې مدادته د بجلی خپل ای جی ان اس فارموله تحت چې رایلټی جدی صاحب د خو به ډېر ټول نه زیات به مونږ د غنځدکړه کوله چې जिम्मेदारियाँ भी दी गई है ये जो इन्होंने बात की इसका एक हल ये भी तो निकल सकता है की जो ताजर बरदरी जो इंडस्ट्रियलिस्ट है उनके साथ आपकी फ्रिक्वेंसी कितनी है कितनी मीटिंग हुई है उनको कितना अहतम मिली है की मिलजुल इसका एक हल तलाश करें मेरा क्योंकि अपना ताल्लुक भी एक चैम्बर से है जी मैं जी मिनिस्टर बनने से पहले आज से दो साल पहले पिशावर स्मॉल चैम्बर का प्रेसिडेंट भी जी था आई वाज वेरी लकी टू टू मेरा ताल्लुक एफ पी सी सी आई से है इज फेडरेशन ऑफ पाकिस्तान चैम्बर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री में उसका भी वी, वी, वी पी रह चुका हूँ खैबर पख्तुनख्वा इन्होंने जो बात की बड़ी गलत बिल्कुल सही की है इन्होंने जी, बात जी। मसला तो यही है कि कोऑर्डिनेशन बिटवीन द फेडरल एंड प्रोविंशियल नहीं है एवरीबॉडी इज इन और ये पास्ट में होनी चाहिए थी, क्योंकि एक ही की जी, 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 थी जी, ना। जी जी जी। देखिए प्रॉब्लम ये है कि वी आर डिपेंडेंट ऑन गैस वी आर डिपेंडेंट ऑन अच्छा फिर हमारा जो है वी आर नॉट गेटिंग आवर शेयर क्योंकि वी कैन अंडरस्टैंड कि अब इनके पास भी प्रॉब्लम है कि फेडरल गवर्नमेंट के पास भी पैसा है वो छोटी छोटी ट्रांच लीक रिलीज कर रहे हैं तो आई थिंक uh, जो भी हमारा हक हाँ है इस सुबह को मिलना चाहिए सही अब आज हम दो रुपए की भी इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस कर सकते हैं हेट्रल है आज मेरा इंडस्ट्री जो है इंडस्ट्रलिस्ट जो है वो साठ सत्तर रुपये पे कर रहे हैं यूनिट का ठीक है देखिए उस मुल्क में इंडस्ट्री इंडस्ट्रियलाइजेशन उस मुल्क में नहीं हो सकता जहाँ गवर्नमेंट जो है फेडरल और प्रोविंशल गवर्नमेंट जो है एक पेज पे ना हो देखिए मैं अपना पैसा क्यों आपको लगाऊं जी कि ना आप मुझे बिजली देते हैं ना आप मुझे गैस देते हैं ना मुझे सिक्योरिटी देते हैं ना आपकी कोई स्टेबल पॉलिसीज हैं ना आप मुझे पॉलिसी का भी फुकतान है ना जी हर चीज़ का है अब आप मुझे बताएं कि मेरे पास कौन सा ऐसा मैजिक वॉन्ड है कि मैं चीज़ों को यूज़ सही करूँ एवरी डे आई एम कॉलिंग मीटिंग एंड आई एम हैविंग अ वेरी लेजॉन एफ पी सी सी एंड ऑल द चम्बर्स मैंने कुछ चार छः मीटिंग्स कॉल कर ली हैं जिसमें तमाम बिजनेस कम्यूनिटी खैबर पख्तुन के अंडर दफ पी सी सी आई वो आए थे और हमने उनके सारे पॉइंट्स नोट करके एंड वी आर टेकन अप दिस विद द दिशिट अथॉरिटीज अब पैस मुझे सपोर्ट ना करे तो मैं क्या करूँ सो गैस का डिपार्टमेंट मुझे सपोर्ट ना करे तो व्हाट शुड आई डू ठीक है मेरी डिपेंडेंसी तो उन पे है ना जी फेडरल गवर्नमेंट पे ना मुझे वो बिजली देते हैं फिर वो जो देते हैं उसमें लोड शेडिंग होती है ना गैस देते हैं सो व्हाट शुड आई डू और दूसरा ये है कि खैब पख्तुन खा जो है जो है जो ऐसे जगह पर है जहाँ आपके पास बर, Uh, अफगानिस्तान और सेंट्रल एशिया हम उसका एडवांटेज नहीं ले सक रहे मैं अट्ठारह एम्बेसडर से मीटिंग कर चुका हूँ इन थ्री मंथ्स जी सेंट्रल एशियंस एंड आसियान दे वांट टू डू बिजनेस बट दे वांट कि जी हमें आप बिजली देंगे आप मुझे इन्वेस्टमेंट देंगे आप हमें सिक्योरिटी देंगे तो मैं उनको क्या दे सकता हूँ कि जब यहाँ पॉलिसी सुबह एक होती है रात एक होती है सही ये रशकई इकनॉमिक जोन के हवाले से अब हम वन बाय वन अगर चीज़ों को डिस्कस करें तो जब ये बन रहा था या शुरू हुआ था पिछली हुकूमत में तो लोगों की बड़ी तो और खासतौर पर जो यूथ एजुकेटेड यूथ जो था कि इनको जॉब्स मिलेंगी लेकिन फिर ये सुनने में आया कि बाहर से लोगों को यहाँ पर बुलाया गया कि ये

वो इसको चला रहे हैं अब प्रॉब्लम ये है कि जी आपने एक डेढ़ लाख डॉलर पर एकड़ उसकी प्राइस रखी उस तो आपने रखी चाइनीज आएंगे वो इन्वेस्ट करेंगे flagship, वैसे भी एक फ्लैगशिप प्रोजेक्ट है ये लेकिन अनफॉर्चुनेटली इन्वेस्टमेंट आई नहीं है आपके लोकल इन्वेस्टर भी नहीं आ रहे उसकी वजह यह कि डेढ़ लाख एकड़ कौन देगा जी सही तो आई थिंक इसको रिव्यू करना मैंने ऑलरेडी के पी एस मै से डिस्कस किया है कि कि आप इसको टेकअप करें एस वी पी के साथ सी आर बी सी के साथ कि इसकी प्राइस क्योंकि ये अब ये इट्स अ फेडरल प्रोजेक्ट तो इसमें अगर इसकी प्राइस कम करनी होगी तो इसमें फिर आपको एक्निक पर लेके जाना होगा पी एन डी से बात करनी होगी इस्लामाबाद में एंड प्राइम मिनिस्टर हैज़ टू गिव अप्रूवल ऑन दैट आई पर्सनली थिंक कि डेढ़ लाख पर एकड़ इज अवज अमाउंट एंड इट शुड नॉट बी मोर देन ट्वेंटी थर्टी थाउजेंड डॉलर डेढ़ लाख डॉलर की मैं बात कर रहा सकती So 20 30000 پریکرز اساس کو نہیں ہونا چاہیے ٹھیک فرید اللہ خان سے ما غدا تاسو کول غوښتل چې لکه انویسټر بسنګ اټریکټ کو کنه نو اخو عدنان سے خبر او کړي چې بونج بجلی نور کو ګیس نور کو سکیورٹی نور کو نو بیا به موږ انویسټر یا سرمایه‌کار څنګه اغي تاوی جو تا سوراشیدل تک سرمایه‌کار یو کوي مغزمان سے بیسیکلی چې کم ملک انسینٹیو ورکړي لکه دبی ولې الته ولې خلک انویسټمنټ کوي انسینٹیو دي پروټیکشن ده سکیورٹی ده اوستا په سچې دا د غی ریفاند ته ملاوي کی تیر ګورنمنت کې یو خا سټپ دی دا غستې چې چرته مونږ دیم جوړو او 356 دیمز ولا خبره چې و نو ال تکې مونږ بجلی ورکو انډستریال زون بداکو او خده دینه کې خوځمه یاره ده چې دا رشکی اکونومک زون دی یا د بلد دی یا د سی پیک د سی پیک زګنم چې زمونږ سوبې ته is such is faida nish talakatas ra sadi je ta ba ga me list ba ya central asia ta soch da link routes nu jood shwi kana je ko main line khoteer shuk no la ka mun sara didas is tarso puri je zamung industry adnan sahab chi sing khabar ko la 1.5 lakh rupay 1.5 lakh dollar par ekar lekin da khuzma khalq nish ye fault ko de ta khwata par 1.5 lakh روپې باندې ایکڑ ورکه نو الله بدي راضی انوستمنت م کوي تاسو ګورې ه्तार سونو عمر وشو غدون سونو عمر وشو او سapore deserted دي دا غي بنیادی وجداد چې ته بجلی نور کې او کفړския دا یو موشور وشو چې پیسکو چدي دا پختونخوا واخلي خپل دغه کې یو نو وفاق دغه د لاس نه دغه کې زکه چې د وفاق خو د بجلی غه خرچه په 2 روپې یونټ چدين نو دغه کېږي پروډکشن دي او انډستریال لست په چې د 75 او 75 روپي ورکی غمد الله سن واس اسان حل دی او چې کله پرمیشن ملو شو د 18 امېندمنټ نه پسته 50 میگاواټ پوری مختن خوا جوړول شي خپل لګنه پکرده او چې فوري کم کم ځای کې چې پوتنشل دی انته جوړشه وی او الټ اینڈ سمال انډستری زون جوړشه وی نو د کے پی اس مې کې یاد ده د راشکيک نام کې زون یاده خطر د دی بیگ انډستریال زون نه ارदेशीरات کامیاب او ادرس مثال ته سو د بنگلاديش او ګوره د انډیا او ګوره تاسو ګوره چکم ډېزرتډ ایریا د انډیا خاص کر مونسر ترډل بلوچستان سره چکم ای د نوغه د سن سره یادا نو ال تکي کغه پ امرتسر کې دوک پبل زد اګریکلچر انډستري بياله د زمونږ چکم ماربل انډستري د یو لګدې ملک ته یادي سوبې ته یو ډېر لوی انکم رولې شي साहब के जो एक और जी जिम्मेदारी और टेक्निकल एजुकेशन भी है कितना ज़रूरी समझते हैं आजकल ख़ास पर बेरोज़गारी की इस दौर में और फिर शुरू में हमने बात की कि एकेडेमिया और मार्केट का लिंकेज कितना जरूरी है कि तलीमी इदारे वो नौजवान प्रोड्यूस करें जिनकी मार्केट में खपत होट हम यही असेसमेंट कर रहे हैं कि इंडस्ट्री ड्रिवन एजुकेशन हम दें तो काफ़ी हद तक आप इसमें क्योंकि ये नेफटक के साथ रजिस्टर्ड होता है वही कोर्सेज देते हैं जो कि उनसे अप्रूव्ड होते हैं तो अब मैंने अपनी टीम को बोला हुआ है कि जी आप अपना असेसमेंट करें एंड विजिट द चैम्बर्स और वो एजुकेशन आप दें कि जो कि आज हमारी इंडस्ट्रीज को चाहिए उस पर काम हो रहा है जी लेकिन प्रॉब्लम ये है ना कि जी आपकी कितनी इंडस्ट्री है खैबर पखतुन है कितनी इंडस्ट्री है आप इंडस्ट्री को ग्रो ही नहीं करने देते हैं आप स्टेट बैंक जो है वो आपकी पॉलिसीज चेंज हो जाती है सुबह से रात तक कभी कहते हैं डॉलर अकाउंट बनाओ कभी कहते हैं कि जी इसकी इसकी ये लिमिट हो जाएगी तो देखिए जब तक आप लोग एक, एक फॉर्मेशन पे नहीं आएगा फेडरल कि जी आपने इंडस्ट्री को चलाना है या नहीं मैं सिर्फ खैबर पखतनख्वा की बात नहीं कर रहा हूँ अक्रॉस द कंट्री शालकोट वाले भी परेशान बैठे हुए हैं फैसलाबाद वाले भी परेशान हैं कराची वाले भी परेशान हैं आप इंडस्ट्री की नीड को पूरा करेंगे अगर यू वॉन्ट कि पाकिस्तान शुड बिकम अ गुड इंडस्ट्रियल हब तो फिर जो उनकी नीड है जो उनकी डिज़ायर है जो उनको पॉलिसीज चाहिए वो आपको देनी होगी देखिये खैबर पख्तनख्वाज क्या पॉलिसी दे सकते हैं ज्यादातर वो अपना एक्साइज टैक्स माफ कर देगा वो अपना के पी आर ए टैक्स सब्सिडाइज कर देगा सेल टैक्स जो है और वो जो इनकम टैक्स है और जो विदहल्डिंग टैक्स है और जो दूसरे टैक्स है तो फेडरल है तो be और जी जी से, से, देखें मैं हूँ मेरा ट्रेन खत्म हो जाएगा अगर कोई और मिनिस्टर आ जाएगा आप शायद यही सवाल करेंगे ये सोल्यूशन नहीं है सोल्यूशन ये है कि तो फेडरल गवर्नमेंट एंड प्रोवेंशल गवर्नमेंट जो चारों हैंव टू तो थिंक सीरियसली कि हमने पाकिस्तान को किस लेवल पे ले जाना ले जाना भी या नहीं ले जाना एक बंदा करोड़ रुपए की इन्वेस्टमेंट करता है आप रुपीज़ को डिवेल्यूट कर देते हैं अब आप बताएं कि आज आप 300 सौ डॉलर ले गए हैं तो इंडस्ट्री तो बैठ गई है ना सही इंडस्ट्री तो बैठ गई है उसका हर चीज़ महंगा है तो उसका क्या आएगा इन्फ्लेशनरी फैक्टर आएगा वो अपनी हर चीज़ को बूस्टअप कर देगा प्राइस को तो कंज्यूमर है अब कंज्यूमर के पास इतनी परचेसिंग पावर है या नहीं है, नहीं है। तो आई थिंक वी नीड टू हैव अ ठीक है पाकिस्तान इज पासिंग टू अ वेरी डिफिकल्ट टाइम इकोनॉमिक बट पाकिस्तान इज नॉट ओनली कंट्री दे देयर 54 पाकिस्तान जिस फाइनेंशियल क्राइसिस और जिस मॉडल से गुजर रहा है तो देयर 54 कंट्रीज आल्सो इन द वर्ल्ड तो आपने अपनी गलतियों से सीखना है अपनी चीजों से सीखना है आप सीकिंगे? इस मुंह को कहां लेके जाए मुझे नहीं पता कि हम कब सीखेंगे सीखेंगे भी शायद हमारी जनरेशन में हम नहीं सीखेंगे शायद आने वाली देखिए बहुत पोटेंशियल है इस मुल्क में टूरिज्म को आज आप तक आज तक आपने टूरिज्म को इंडस्ट्री डिक्लेयर नहीं किया सही आपके पास टूरिज्म के इतनी अच्छी चीज़ें हैं उसको आप डेवलप नहीं कर रहे देखिए आप दुनिया के मुल्कों में चले जाए टूरिज्म से कितना कमाते हैं आप सही अगर आप चाहते हैं कि पाकिस्तान इंडस्ट्रियल حبو اک ٹورسٹ حبو اک اکانومک حبو تو پھر ہمیں بیٹھ کے اے سے لے کے زی تک بیٹھ کے ان چیزوں کو اوور ہال کرنا پڑے گا فرید الرحمن صاحب دیکھو چونکہ وہ ختم دے دیکھو دا مطلب شو چلا کہ مونگا دے اکیڈمی اور مارکیٹ تے لنکج خبر سکلز خو بڑھتا نیو ٹیک یا کم ٹیکنیکل ایجوکیشن انسٹیٹیوشنز دی ورک کی کھولتا انڈسٹری نشتن بہو فائدہ نشو وس په کار د هغه بغزوان صاحب د دې زمون زیاد د چکم بهر ته لیدي کی زیاد لیبر تایب خلق دي مډل ایست کی خاص نو ان کی د ټیکنیکل ایجوکیشن کی د ټیکنیکل ایجوکیشن چې څنګه ډاکټر روزگار شي اوګلړ شي هوس جاب کوي دغه سکه د ټیکنیکل کالج یا یونیورسيټي نه یو سټډنټ روزګاریږي او د اخیری کی هغه چې د غشپګ میاشته یا کانسیډیټ انټرسپ تایب وی نو هغه به دا سکین شي چېرې مارکیټلی شي نو که به هر ویو کدی وطن کې دن نه یا که ته غته یو سکیم شروع شوی و اسمال لون نو که ته غته اسمال لون ورکې او غا خپل مکینیکل کار یا سبل صداسي بزنس شروع کینو غزان سره د وسلو ور کسانم دغه کول شي برتي کول شي او پر روزگار کول هم شي او که به هر زی نو ال تم نو انډستری خطر نشي ودرول لکه وفاق چي د صبح خير هکاږي نو اخته کول نشي ستاسو واسک نه ده نو کمسکم دغه ده یو که ست پرووینشل گورنمنٹ دا بینک اف خيبر جوړ شوی د دې د پاره چې دا بسمال انډستري خنننږي کې په 20 لাক او په 30 لাক روپې باندې کنسالتنت हायर کې نو دا غيغه بيړي چې د غر کا کله او انډستريالست یا انډستري پروموشن کې دا غيغه کردار چې د غزي روتر وروړي رض الله خان سي جي اپکو جي مختصرم چول جي ديکي جي وي هاف تو ګټ سيريوس ناو ٹھیک और दूसरी ये है कि अगर आप चाहते हैं कि आपका जो अनएम्प्लॉयमेंट कम हो तो फिर उसके दो तरीके हैं ये तो आप इंडस्ट्रियलाइजेशन पे जाएँ या आप स्मॉल स्केल इंटरप्रन्यर्स क्रिएट करें कॉटेज इंडस्ट्री करें मैंने ऑलरेडी लेटर्स लिखे आने के बाद वर्ल्ड बैंक को भी लिखे एफ को भी लिखे कि आप हमें छोटे छोटे लोन दें दो, -दो लाख तीन तीन लाख का हमारे साथ बैठ के काम करें कि हम लोगों को कहें कि जी ग्रांट दें लोन दें या मैचिंग ग्रांट दें जो भी करना है कि हम लोगों का ये जो लड़की लड़कियां जो इंटरप्र्योर्स इनको जो ग्रेजुएट हो रही है दे शुड बी आवर फ्यूचर इंटरप्रो जी बहुत शुक्रिया जली साहब आपका फरीदुल्लाह खान से डेरा मनाना कहो जी कि तुन तो को उसम मनान ने कहो प्रोग्राम था सो का तो इजाज़त रखी गई पामान